जिला अधिवक्ता संघ रायपुर के तत्वावधान में खरोरा में अधिवक्ता संघ के नवनियुक्त पदाधिकारी मन के शपथ ग्रहण समारोह आयोजित करे गिस। ए मौका म खरोरा के तहसीलदार पवन कोसमा ह किहिन कि न्याय प्रक्रिया में पीड़ित व्यक्ति मन ला समय में न्याय देवाय में वकील मन के भूमिका बहुत महत्वपूर्ण होथे। अधिवक्ता संघ खरोरा के द्वारा शपथ ग्रहण समारोह रखा गया था, जिसमें श्री प्रवीण चंद गिरहरी जी ने अध्यक्ष के रूप में शपथ लिया तथा टुकेश्वर दीवान के द्वारा सचिव पद का शपथ ग्रहण लिया गया। निर्वाचित अध्यक्ष एवं सचिव को मेरे तरफ से हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं। दूसर कोति खरोरा अधिवक्ता संघ के अध्यक्ष प्रवीण गिलहरे के कहना रहिस हे कि वकील मन के काम प्रशासन और पीड़ित के बीच में एक सेतु बनाए के जिम्मेदारी के रूप में होथे। उनकर कहना रहिस हे कि यदि वकील ह जिम्मेदारी से काम करे तो हर पीड़ित व्यक्ति ला बहुत कमती समय में, कमती खर्चा में न्याय मिल सकत हे। अधिवक्ता संघ तहसील शाखा खरोरा का गठन किया गया, जिसमें मैं प्रवीण चंद्र गिलहरे को अध्यक्ष पद पर नियुक्त किया गया है, जिसके लिए मैं अधिवक्ता संघ रायपुर का तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ। ये मौका म अधिवक्ता मन बड़ संख्या में मौजूद रहिन। ओमन मन प्रशासन ला अपन जरूरत और मांग के संबंध में ज्ञापन घलो दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।